जय भोजपुरी। आप सबके टॉप 10 भोजपुरी चैनल में स्वागत करतनी और आज आप सबके बीच में लेकर आ गइल बनी आज के दो बड़ी खबर। जोन दोनों बड़ी खबर जुड़ल बा पावर स्टार पवन सिंह जी वहीं पे खेसारी लाल यादव जी के तरफ से। सबसे पहल का खबर निकल के आ रहल बा पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। सबसे पहले आप सबसे रिक्वेस्ट करल चाहम कि अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं किए तो लाल कलर के बटन के दबा के चैनल के सब्सक्राइब कर लिए। सन के खबर लेकर आवत रहिला। तो आप सबके बता दें कि सबसे पहले खबर निकल के आ रहा बा पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। पावर स्टार पवन सिंह जी के फिल्म क्रैक फाइटर के एक और गाना रिलीज हो चुकल बा। जोन गाना के बोल बा फंस जाऊगी जान, जोन की अभी से 3 घंटा पहले रिलीज कल गई और एकरा के 33,000 लोग देख चुकल बा। वहीं पे दूसरा खबर निकल के आ रहल बा खेसारी लाल यादव जी के तरफ से। खेसारी लाल यादव जी के एक फिल्म जोन फिल्म के नाम बा शराफत, जोन की आज भी ट्रेंडिंग नंबर 22 पे घूमत नजर आ रहल बा। ई आज से 4 साल पहले के फिल्म है जोन की नाम चेंज करके फिर से भोजपुरी मूवीज पे डालल गई और ट्रेंडिंग नंबर 22 पे आ गई बा। ऐसा में आप सब हमारे कमेंट में जरूर बताएं कि आप सबके दोनों खबर में से आप सबके सबसे अच्छा खबर कौन लगल। जय हिंद, वंदे मातरम।